घोटकी बुक फेस्टिवल के सिलसिले में एक अहम गजानी असिस्टेंट कमिश्नर घोटकी नवीद अली खोखर की सदारत हेठ रोशन तारा स्कूल घोटकी में मुनक़द थी। गजानी में मोहम्मद बख्श आरबाणी, सैयद अली रज़ा शाह, सिकंदर ओगाही, अयाज लतीफ़ दायो, रऊफ़ फारस दायो, डॉक्टर मोहम्मद नवाज कलवड़, आगा बिलाल पठान, अला बराई भोस्तार, सैयद इकरार शाह, सिकंदर मक्सी, खान मोहम्मद मेहर, वजेश कुमार, आगा असदुल्ला पठान, साकिब अली सारंग कलादी, सलीम दायो, मोहम्मद यूसुफ वंगी, इनाम शाहानी समेत बिन लागापिल मेंबरन शिरकत कई। गजानी दौरान घोटकी बुक फेस्टिवल के मजमू तैयारियुनि, इंतज़ामी मामलन ऐं लॉजिस्टिक इंतज़ामनि जो तफ़सीली जाइज़ो वरितो वियो। फेस्टिवल के प्रोग्राम शेड्यूल, किताबनि के स्टॉलन, अदबी सेशन्स, ॿारनि लाइ तालीमी ऐं तफ़रीही सरगर्मियुनि, महिमाननि जी आजियां, सिक्योरिटी इंतज़ामनि ऐं मीडिया कवरेज बाबति पिणु तफ़सीली ख़यालनि जी ॾे वठि कई वई। उन मौक़े ते फेस्टिवल ॾे कामयाब, मुनज़्ज़म ऐं इसरात बनाइण लाइ मुख़्तलिफ़ अमली तजवीज़ूं पेश कई वयूं, जिन ते इत्तफ़ाक़ी राय सां अहम फ़ैसिला कया विया। गजानी में इंतज़ामी ज़िम्मेवारियुनि जी विरासत, वक़्त जी पाबंदी ऐं मुख़्तलिफ़ कमेटियुनि विच में बहितर हम आहंगी ते ख़ासि ज़ोर ॾिनो वियो। गजानी जे आख़िर में शिरकत कंदड़ घोटकी बुक फेस्टिवल खे इल्म, अदब ऐं सक़ाफ़त जे फ़रोग़ लाइ हिकु अहम क़दम क़रार ॾींदे फेस्टिवल जी कामयाबी लाइ गॾियल कोशिश ऐं भरपूर सहकार जो अज़म जो इज़हार कयो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।